देखी भैया एगो लड़का एगो लड़की से बेपनाह मोहब्बत के बा। लड़की से ना तब पाड़ी से करी का हो आमदनी भरी भाई से देखी जब वो लड़किया लड़कवा के धोखा दे के चल जाती है केने गई के में गई धोखा दे के दूसरा लगे गई। अच्छा धान से है का करब मजबूरी बा। अच्छा अच्छा तो देखी लड़कवा कैसे कहता का कहता हरी मुड़ के देखलू ना एको बारी हरी ऐसे गइलू टू ठोकर मारी अरे हाल बगल के हो गइल बाटे अरे कहे बुझलू ना हमर लाचारी कि दर्द दिलू कि सही हम के तना हा करे जवा कठोर हम बनाए कि सही ना जुदाई दीवाना मर जाए दर्द दिले बाड़ू कि कैसे भूला जाय दी मत रोई मुत रोई कि मुड़ के देखलू ना एको बारी ऐसे गइलू टू ठोकर मारी मुड़ के देखलू ना एको बारी ऐसे गइलू टू ठोकर मारी हाल पागल के हो गइल बाटे तनको बुझलू ना हमर लाचारी सही न जुदाई मर जाई दर्द देले बाड़ू कि कैसे भुलाई हाय हाय भैया भैया हरे कोई मोहब्बत तना की हरे जवन कहलू कोई देखे सहारा तोहरा के हम बेसहारा भइनी कोई मोहब्बत तना की जवन कहलू कोई देख सहारा तोहरा के हम बेसहारा भइले कोई मोहब्बत तना की जवन कहलू कोई देख सहारा तोहरा के हम बेसहारा भइले रोता दिल तना की कैसे समझाई करे जवा कठोर अपना रोता दिल तना कि कैसे समझाई आ करे जवा कठोर हम कि सही ना जुदाई
दीवाना मर जाए सहाय न जुड़ाई दीवाना मर जाए दर्द दिले बाड़ू कि कैसे भुलाई और के मुड़ के देखलू ना एको बारी ऐसे गइलू तू ठोकर पगला के हो गइल बाटे काहे बुझलू ना हमर लाचारी अरे दर्द दिलू इतना अरे रोता दिल इतना कि कैसे समझाई करे जब कठोर हमन कि सहाय ना जुदाई दीवाना मर जाए सहाय ना जुदाई कि कैसे भुलाई सहाय ना जुदाई दीवाना मर जाए दर्द देले बाड़ू कि कैसे भुलाई भैया अच्छा लगा तो जोरदार ताली बजा बोलो और एगो हम सुनाओ तनी अपना मन से बहुत बढ़िया गाना और एक बार अरमान बाबू के लिए जोरदार ताली हो जाए। देखिए कोई स्टार बनता है कोई हेलो कोई स्टार बनता है कोई सुपर स्टार बनता है लेकिन बिना आपके प्यार के कोई नहीं स्टार बनता है। एक बार छोटे से कलाकार एक बार अरमान बाबू के लिए दिल से अरमान से जोरदार ताली हो जाए। थैंक यू। देखो लो भैया केंग हमर कपड़ा फाट गइल देखो आ तार कपड़ा फाट गेल हिंगर लेकिन चलो कोनो बात नहीं के चली होतना चली देखी जितना वीडियो बा कल रोज सबके सवेरे उजाला एंटरटेनमेंट सागर फिल्म अंकेश एंटरटेनमेंट और बहुत सारा चैनल बा रउआ सबके बीच मिल जाई कल मिल जाए वीडियो मिल जाई रउआ सब देखी और ढेर सारा आशीर्वाद प्यार उलर दी। हां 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 अभी 2 दिन पहले हमारे एगो गाना रिलीज रहला अरे उठल बा दर्द पिया अरे पतरी कमर में